टोकरी ला ले ले हे, अउ देखो बेंदरा कस ना अंगूर ला खात हे। रील बनाए हंव, ये देखो दिखत हे। संगवारी हो, हो गे तैयार अंगूर के जूस। जोहार संगवारी हो, मैं आरजे रिचा आप मन के स्वागत करत हूँ मोर यूट्यूब चैनल आरजे रिचा दीदी सीजी व्लॉग में। तो संगवारी हो, अभी शाम कन हो गे हवय, 7:30 से ऊपर हो गे हवय। अउ अभी मैं हा खाना बनावत हवं, अउ देखो मोर लइका सो के उठे हवय, अउ देखत हे कार्टून। कार्टून के साथ साथ ये का करत हस बेटा, पूरा फल के टोकरी ला ले ले हे, अउ देखो बेंदरा कस ना अंगूर ला खात हे। क्या है, बेंदरा कस तो खात हस। और संगवारी हो, मैं कोशिश करत हूँ कि मैं हा रोज व्लॉगिंग करऊँ करके, पर नहीं हो पावे। और दो दिन से तो व्लॉगिंग करे नहीं रहे हूँ, तो सोचे हूँ कर लेत हूँ। अब जैसे कि आप मन हा देखे हो, मोर लइका खात रहिस अभी अंगूर, तो संगवारी हो, अंगूर खट्टा हे भाई, ओकर वजह से वो जगह में वो हा रखा हे, ज्यादा वो खत्म नहीं होए। तो आप मन ला अंगूर के मैं शरबत बना के दिखावत हूँ। संगवारी हो, अंगूर के जूस बनाए से पहले ओला बने से पानी में धो लेना हे। अउ वैसे अंगूर से अउ भी जिनिस बनाए जा सकथे, जैसे कि कैंडी होगे अउ जैम होगे, सब वो चीज बनथे। अउ देखो, मैं तोड़त हूँ एला। तो संगवारी हो, अंगूर ला तोड़े के बाद अब एमा डालत हूँ मैं हा शक्कर, काबर के अंगूर हवय खट्टा, तो खट्टा ला मैनेज करना हवय। अउ वैसे एला आप मन हा नमक के साथ भी बना सकथो। अउ एक बहुत जरूरी चीज आप मन ला बताना चाहत हूँ संगवारी हो, एला तो आप मन जानबे करथो, ए हरय रखिया। अउ रखिया के इतना फायदा है संगवारी हो, कहूँ कोनो भी जूस में एला, काबर कि एमा स्वाद नहीं रहा, स्वादहीन रहिथे हा। अउ कहूँ ये रखिया ला कोई भी जूस बनावत हो, ओमा अगर डाल के पीबू, त ए हा हमर बॉडी ला डिटॉक्स करथे, माने कि जितना भी हमर पेट में विषैला पदार्थ हे, ओला ए हा दुरिहाथे। तो मैं हा एला लाए हूँ जूसेज बनाए बर, अभी नहीं बनावत हूँ, काबर कि एला मैं बनावत हूँ अविरल बर। अउ एमा मैं हा डालहूँ ये पुदीना के पत्ता, मिंट, काबर कि एकर से बहुत अच्छा स्वाद आही। अउ ज्यादा नहीं डालत हूँ, काबर कि अविरल देखत हवय कैमरा के पीछे से, ओला एकर स्वाद उतना पसंद नहीं है। अउ हल्का से मैं चाट मसाला, चाहे तो एला बाद में भी डाल सकथो अउ पहली भी डाल सकथो। अब देखो, एमा ना आप मन अपन स्वाद के अनुसार जेन चीज ला डालना चाहत हो डाल सकथो। अब एला हमन ह मिक्सी में चलाबो। अउ मैं थोड़ा सा एमे ले पानी लेवत हवं, पानी लेके बाद में ओमा थोड़ा से डालहूं मैं, हाँ, उतना ज्यादा नहीं, पर थोड़ा से डाले लगही। तो अब मैं हा निकाल लेत हव गिलास, काबर कि गिलास में सजाबो। अच्छा, अंगूर खट्टा हे बे, त एमा हमन नींबू नहीं डालत हन। वैसे तो कई झन मन ह नींबू घलो डालथे, फिर मैं नींबू के उपयोग ला ना सिर्फ सजाए बर करहूं। अब एला छान लेबो। त संगवारी हो, एला मैं हा सजावत हव। अब अंगूर के शरबत हे, त अंगूर के देखो मैं दिल बनाए हव, ये देखो दिखत हे, तो एला भी सजा देथन। अउ साथ में ये पुदीना के पत्ता हे अउ स्ट्रॉ। तो ये देखो संगवारी हो, हो गे तैयार अंगूर के जूस। अउ एमा मैं ह रखिया नहीं डाले हव, लेकिन रखिया के जूस आप मन बिल्कुल ट्राई करू भाई, बहुत अच्छा होथे सेहत बर। अउ रखिया जोन हे भाई हमर यहाँ बहुत आसानी से उपलब्ध भी हो जाथे, तो येहू ला एक आध बार बना के देखो। मोर मुंह पानी आवत हे, थोड़ा टेस्ट करके देखो कैसना बने हे। थोड़ा खट्टा मीठा स्वाद हे एकर। अउ अब अविरल ला पूछथन कैसना हे। अउ अविरल अब टेस्ट करके बताही कैसना बने हे। बहुत मस्त लग रहा है। अंगूर खाए से अच्छा जूस में लगत हे कि खाए में मजा आइस हे? जूस। खाए में खट्टा रहिस ना बेटा? तो आधा आधा अब हमन हा जूस पीबो। शेयर करबे कि नहीं? नहीं। नहीं करच। ओइसने संगवारी मन ह ना किट्टू, मोर वीडियो शेयर नहीं करे तइसे लगथे, काबर कि मया दुलार ह अब कमती होगे तइसे लागत मोला। तो संगवारी हो, अगर आप मन ला चैनल अच्छा लागथे, मोर वीडियो मन अच्छा लागथे, त बिल्कुल शेयर करो, सब्सक्राइब करो, सब ला बताओ भाई, तब अच्छा अच्छा वीडियो लेके आहूँ महू हा। संगवारी हो, अविरल ला जूस दे के बाद में अब मैं बनावत हवं पत्ता गोभी अउ मटर के साग। मैं कइसना बनात हवं, आप मन देखो। अउ ऐसे तो यह बहुत ही कॉमन से सब्जी हरय, पर अपन अपन एक तरीका होथे। तो मोर तरीका कइसने हे, आवा देखा, वैसे तो सबके समान ही तरीका रहिथे। संगवारी हो, सबसे पहिली कढ़ाई ला गरम करे बर रख देंव, ओकर बाद ओमा डालत हावंव मेहा तेल। जब तेल गरम हो जाही तो एमा सरसों के दाना ला डाल देना हे। जब सरसों के दाना में चिटके के आवाज आही तो एमा लहसुन अउ मिर्चा के सुग्घर फोरन डालना हे। ओकर बाद डाले हंव एमा मीठा नीम पत्ता, फिर एमन ला मेहा चला ले हंव। ओकर बाद मटर ला डाले, मटर ला डाले के बाद एला तुरते ढक देना हे, काबर कि मटर हा फूटथे। तो फिर एला बने से ढक के पका लेंव। ओकर बाद डाले हंव एमा पत्ता के गोभी। तो पत्ता गोभी ला डाले के बाद मैं हा अउ लीड ला लगा के ढक दूहूँ। ओकर बाद एला धीमी आंच में नहीं, तेज आंच में हरे जी, तेज आंच में एला भूंजना हावय, काबर कि सब्जी ल घलो भुंजाना जरूरी हावय। तो बने रिकिम ले एला मैं हा भूंजत हावंव अभी। बने से भुंजाए के बाद में एमा टमाटर ला मैं डाल दे हंव। टमाटर डाले के बाद में एमा डालबो अउ मसाला, जैसे कि ये धनिया पाउडर होगे, ओला कम मात्रा में डालना हे। अउ एमा डालहूँ हल्दी, हल्दी डाले के बाद मिर्चा, अउ मिर्ची डाले के बाद में एमा मैं डालत हावंव नमक। नमक डाले के बाद सबसे जरूरी चीज, अब एमा मैं डालत हंव मैगी मसाला, या तो फिर एमा सांभर मसाला डाल सकथो संगवारी हो। एकर ले एकर स्वाद बहुत अच्छा आथे। तो मैं हा मसाला मन ला कम डालथंव, काबर कि एमा कम मसाला रहिथे तो बहुत अच्छा मिठाथे। तो एला ढक के मैं हा बने से चुरो ले हंव, बने से पका ले हंव, भूंज ले हंव, ताकि ये सब्जी बहुत मस्त बन सके। ओकर बाद आखिरी में डाले हंव धनिया पत्ती अउ ये सब्जी होगे तैयार। तो संगवारी हो, देखो, बन गे पत्ता गोभी अउ मटर के सुग्घर साग। अउ ये रेसिपी आप मन ला कइसना लगिस हे बताहू, अउ खा के तो भाई हम ही मन बता पाबो कि ये कइसना बने हवय। तो आपो मन अपन घर में बना के खाहू, त फिर महू ला कमेंट करके बताहू कइसना बने आपके घर के ये पत्ता गोभी अउ मटर के साग हा। तो संगवारी हो, अविरल अउ मैं अभी खाबो खाना, दाल भात अउ साग हा मैं निकाल के बैठे हंव। और संगवारी हो, ये व्लॉग ला मैं इही मेर सिरवावत हावंव। और ये शाम से लेकर, माने एक एक घंटा के व्लॉगिंग करे हंव आज, जैसे समय मिलिस हे। मैं का चीज ला दिखावंव वही समझ नहीं आवत रहिस संगवारी हो मोला। तो बस ये दो ठो रेसिपी आप मन के साथ में साझा करे हंव, जोन मैं घर में बनात हंव। तो आप मन ला कैसे लागिस हे, आप मन एला कोशिश कर सकथव बनाए के। और भाई अंगूर अभी खट्टा हवय, फिर कुछ दिन बाद तो मिठाए ल धर लिही। फिर हाँ, मम्मी ह मोला बताइस हे, जैसे नान नान जो अंगूर होथे ना, वो अधिकतर खट्टा रहिथे, लेकिन अगर लंबा लंबा वाला लुहू तो वो ह मीठा रहिथे। तो जब भी अंगूर ले बर जाहू तो ये चीज के जरूर ध्यान रखहू कि आप मन ह जो लेवत हव या तो फिर ओला एक बार चख लेवव। अब वैसे संगवारी हो, एला मैं चीख के ही ले रहे हंव, पर मैं जो चीखे रहे हंव वो मीठा रहिस हे। घर में आए के बाद में मैं गारी खाए हंव कि कैसन खट्टा अंगूर ला ले आए हस करके। कोई बात नहीं, ओकरो उपयोग हो गे हेबे। अउ अच्छा बात तो ये है कि रेसिपी के साथ में होइस हेबे। तो आज के ब्लॉग ला इही मेर सिरवावत हन, अब खाना घलो जुड़ा जही। तो फिर चलथन संगवारी हो, जय जोहार, जय छत्तीसगढ़।